ख्रिस्त विश्वासी भाई और बहन मन, रौरे सब मन के जय जीसु। हमरे मन बाइबल शिक्षा लगिन एक प्रोग्राम के शुरू करा थी, जहाँ भाग भाग करके शिक्षा दियाल जाई। लेकिन आज मैं बाइबल के साधारण परिचय रौरे मन के मैं देख जाता हूँ और इस साधारण परिचय में मैं मूल बात मान के बताबो। ये हमार पवित्र बाइबल के और सौ मन जाना थी और ये पवित्र बाइबल के हमरे मन दुई भाग में देखिला। पहला भाग है के पुराना नियम चाहे पुराना विधान और दूसरा भाग है के नया नियम चाहे नया विधान। और ये हमार गोटे विश्वास के पुस्तक ही के, लेकिन एक रकम से हमरे कहा एक पुस्तक ना लगे, लेकिन यहाँ बहुत सारे पुस्तक के यहाँ मिला के गोटे पुस्तक करल जाए। लेकिन हमरे देखा एगो दुई भाग है, पुराना नियम और नया नियम। हमरे मन पुराना नियम के ऐसे मुझे परब यीशु क्रिस्त के आवे के आगे इसराइली मन के साथ में ईश्वर के संबंध लेके जे व्यवहार होलक और इसराइली मन ईश्वर के कैसन उनके व्यवहार कर लाए, उनका गोटे घटना लिखें चाहे इतिहास लिखें लिखा है। इके हमरे पहला भाग में पाविला। और दूसरा भाग जे नया नियम के वो ही के यीशु क्रिस्त के आवल पाछे यीशु क्रिस्त के जीवनी कहब और यीशु क्रिस्त के शिक्षा उके हमरे पाविला नया नियम के भाग में विशेष करके। और साथ में हमरे मन देखिला संत पौलुस के और दूसरा चेला मन के चिट्ठी और आखिरी में पुस्तक जे ही के प्रकाशन पुस्तक ओके हमरे पावेला। तो हमरे शुरू में बुझे चाहिए हमरे के प्रभु वचन का ही के। प्रभु वचन कहले हमरे का बुझिला, इस वचन हमरे हिंदी में भी कहिला। तो प्रभु वचन ही के जेकर से ईश्वर हमार साथ में अपन वचन के जरिए से गुठियाए ना, आत्मिक तौर से हमार साथ में संबंध रखाए ना। जैसे परिवार में हमरे मन आयो आबा मन के गोइट के चाहे वचन के हम मन सुन के चलीला, विशेष करके छुआ मन। और आयो आबा जैसे कहे ना उसने हमरे कार्य के कोशिश करीला, कारण के आयो आबा छुआ मन के भलाई के सोचाए ना। सहे लिखे गोटे के हिसाब से कहा प्रभु के वचन ही के हमर लगिन गोटे शिक्षा गोटे डहार देखैया वचन जे हमरे के हमार जीवन में पारिवारिक की मंडली के जीवन में हमरे के डहार देखायला। तो पुराना नियम के भाग में हमरे मन देखा ये तो बहुत बगरा पुस्तक माना है, लेकिन चार भाग में करल जाए है पुराना नियम के। हमरे कहिला पहला भाग में है पांच ग्रंथ, दूसरा भाग में आहे इतिहास पुस्तक और तीसरा भाग में आहे ज्ञान के पुस्तक और गीत पुस्तक बन भजन संहिता और चौथा में आहे नबी मन के पुस्तक मन, बार नबी मन छोट नबी मन सब मन के पुस्तक मन ही चौथा भाग में हमरे पाविला। तो ये लिखें हाराहारी तौर से पुराने नियम के हमरे मन भाग भाग करके हमरे बाइबल में पाविला। ईमान समय के अनुसार प्राय लिखल रखे, लेकिन कुछ कुछ समय अनुसार भी है, लेकिन पूरा पूरी समय के क्रम अनुसार लिखल चाहे रखल नहीं जाए। तो के हमरे के पढ़े के समय में चाहे हमरे व्यवहार करत ही तो के ध्यान देख चाहिए। नया नियम के भाग ही के यीशु क्रिस्त के अवल पक्षे जो शिक्षा दिलाए और जो मुक्ति काम कर लाए ओके हमरे सुसमाचार के माध्यम से हमरे मन पाविला। चाहे जन सुसमाचार लिखें और ईमान के पुस्तक सबसे पहले है मतियास, मार्कुस, लुकास, जोहन। उकर पाछे हमरे मंडली के इतिहास के देखिला जे कैसन कलीसिया में प्रभु के वचन ठू फैलते गेलक। ओकर बारे गोटे इतिहास लेखे लिखल है, ओके प्रेरित चरित पुस्तक कहल जा है, ओके हमरे पाविला। और ओकर पाछे हमरे देखिला संत पौलुस के चिट्ठी, 14 ठो चिट्ठी जे अलग अलग मंडली लगिन लिखलाय, कोरिंथ मंडली लगिन कि एफेसुस लगिन कि गलाती लगिन, ऐसन मन के नाम में लिखल जा है। ओकर पाछे हमरे दूसरा सात ठो चिट्ठिया है, जेके हमरे साधारण चिट्ठी चाहे कैथोलिक चिट्ठी कहिला, कारण कि एगो कोनो विशेष समुदाय लगे लिखल नखे, लेकिन सबका लगे एगो लागू है पारी। और आखिरी में हमरे प्रकाशन पुस्तक के पाविला, जे पुस्तक चिन्ह, संख्या और गोटेक दूसरा तरीका से ओके लिखल जा है, जे हमार लगिन विश्वासी मन लगिन हमरे के आराध देवेला, जहाँ यीशु ख्रीस्त के ईश्वर के मेमना के नाम दियल जाए है और उ पाप और संकट और सब के उ विजय पावे ना। यह लेखे साधारण तौर से हमरे मन देखे के परब। चलू, एखन हमरे मन देखब ई पुस्तक कैसे लिखल गेलक, के मन लिखलाई और कौन समय में लिखलाई। पुस्तक लिखे के बारे में पुराना नियम में हमरे के इतना जानकारी होए के चाहिए जे एगो अलग अलग समय में लिखल जा है और अलग अलग समय में अलग अलग विषय लेके हैं लिखल जा है, जे हमरे के ईश्वर के साथ में इसराइल मन के संबंध के बताएला। सबसे शुरू में देखिला हमरे सृष्टि के बारे में और सृष्टि के बारे देखिला कैसन एगोट धार्मिक तौर से लिखल गेलक, लेकिन हमरे के वैज्ञानिक तौर से देखे के नखे, लेकिन धार्मिक तौर से यहूदी धार्मिक लेखक मन बताए खोजलाए कि दुनिया में सृष्टि के सबसे ऊंचा मालिक है का ईश्वर, उकर से है सब कोनो होलक और मानुष के इस सृष्टि में सबसे ऊंचा दर्जा में दे हैं। सका से हमने सुनीला ईश्वर अपन प्रतिरूप में, अपन अनुरूप में हमरे आदिमान के बना लाए। और हमरे यहाँ सुनीला, ओकर पछे हमरे सुनीला अब्राहम के बारे में, जे विश्वास के राबा ही का है। अब्राहम, इसहाक, याकूब और याकूब के 12 बेटा, इसने करते करते हमरे सुनीला, जहाँ हमरे मन देखब इसराइली मन के गोटे इतिहास लिखे घटना मन के वर्णन करल जाए, कैसे नुमान मिस्र देश में रहलाए, कैसन घुर रहलाए हिने प्रतिज्ञा के देश में, मूसा नबी के अगुवाई में, कैसन मन के बीच में राजा मन आलाए, शासन कर लाए, उमन दुई भाग में रहे शुरू कर लाए, उत्तर और दक्षिण। और उमन जखन ईश्वर के हुक्म के नहीं मान लाए, सेखन उमन के सजाई मिलक। यह लेके बात मन हमरे पुराना नियम में देखिला। और बीच बीच में देखिला नबी मन उमन ठिन आवाए ना, उमन के बताए ना, शिक्षा देवे ना, ईश्वर के वचन के सुनाए ना, लेकिन कभी राजा मन और इसराइली मन सुनाए ना, कभी नहीं भी सुनाए ना। ऐसा घटना मन देखिला और उमन के सजाई मिलेला, उमन के दूसरा देश ले जाए ना, जैसे बाबेल देश चाहे बाबिलोन देश कहिला। तो ओकर बाद से ईश्वर मन के दया कराए ना, मन घुर आवे ना। यह लिखे बहुत लंबा इतिहास लिखा है, इतिहास के, विश्वास के इतिहास के। और हियाँ हम मन देखिला ईश्वर न्यायी ही कहे, लेकिन दयालु भी ही कहे, वो आदिमान के मुक्ति खोजना, यह बात मान के हमरे देखे परिला। तो लिखे पुराना नियम में देखा बोले पुस्तक लिखे मन के नाम नाखे, नाम ओसन जैसे हमरे दूसरा पुस्तक में हमने पाविला ओसन फलना लिखे, क्यों लिखे नहीं जानिला, लेकिन पांच ग्रंथ के मूसा नबी लिखी कही के सोचल जाएला। लेकिन एखान के अनुसार जेमन तनी गहरे से इके अध्ययन कराए ना, उमन कहे ना कि अलग अलग प्रथा, अलग अलग दस्तूर लेके ढेर लेखक मन लिखे, जेके मिलाए जुलाए के आखिरी में भाग भाग करके पुस्तक मन बनाल जाए। ये लेखे हमें मन बुझे परब। और धार्मिक लेखक मन ईश्वर के इच्छा अनुसार पुस्तक मन के लिखलाए, सकर से ईश्वरीय प्रेरणा से लिखलाए। सकर से हुआ हमरे मन धार्मिक दृष्टिकोण से चाहे नैतिक दृष्टिकोण से हुआ उतना भूल लिखे हमरे मन नहीं पावेला, कारण कि ये ईश्वर के हैं योजना रहलक। तो धार्मिक लेखक मन आदि मन के व्यवहार चाहे ईश्वर के साथ में संबंध के बारे में लिखलाएँ, इके हमरे पुराने नियम के भाग में हमरे देखे पड़ेला। तो रौरी मन के मोए छोटे कुन साहब में भी और हमार बाइबल के। जे अलग अलग भाषा में रहला, उनके भी तनिकुन बता दिले रहे। उनकर बुझे कर सकत से मैं बता खोजत हूँ। हमरे कहिला अनुवाद। हमार ई गोठी के हिंदी में पवित्र बाइबल हिंदी अनुवाद के, लेकिन हमार पुराना नियम टू मूल भाषा रहलक इब्रानी भाषा और कुछ लिखल गलक आरामिक भाषा में और से लेखे नया नियम के भाषा कॉमन ग्रीक कहे ना, चाहे कोइने कहे ना इंग्लिश भाषा में, तो कोइने ग्रीक चाहे साधारण यूनानी भाषा, जे क्लासिकल भाषा से फर्क रहलक, तो उका में लिखल जा रहलक। इमन मूल भाषा मानी के, लेकिन इके व्यवहार करे के लगिन पाछे हमरे देखिला इब्रानी से भी यूनानी भाषा में उल्था करल गलक पुराना नियम के भाग के और पूरा बाइबल के भी लाटिन भाषा में चौथा शताब्दी में अनुवाद करल गलक संत जेरोम के अगुवाई से। संत उस समय के संत पापा के निर्देश से ओके कराल गलक और ई लाटिन बाइबल कलिसिया में ढेर साल तक व्यवहार होलक, ढेर साल तक, चौथा शताब्दी से कहा 15 शताब्दी तकले, 14-15 शताब्दी तकले। और पाछे ढेर मन सोचलाए, विशेष करके जब सोचत रहलाए आदमी मन के पढ़े के लगिन होए के चाहिए कह के, उमन धीरे धीरे ये सोच के लान, लेकिन शुरू में कलिसिया सकत रहलक, अनुवाद करे के लगिन छुट्टी नहीं देवत रहलक। लेकिन इंग्लैंड के राजा कहिला हमरे जेम्स, उकर अगुवाई से अंग्रेजी भाषा में अनुवाद कराल गेलक। गोट होलक 1611 ईस्वी में। 1611 ईस्वी में उके हमरे कहिला किंग जेम्स वर्सन और उके पाछे और उमन सुधरालाए और उके दूसरा लिखे लिखलाए। इसने करते करते बहुत उनकर अनुवाद होलक और पाछे पाछे हमरे एखान के समय में देखा थी, अंग्रेजी भाषा से हैं अलग अलग देश के भाषा में, अपन अपन स्थानीय भाषा में, चाहे गोटेक स्टेट के भाषा में बाइबल मान लिखल गलक और हमरे खुद अपन अपन भाषा में भी एखन पबिला। तो ये गोटेक अच्छा बात है के कारण कि हमरे मन अपन भाषा में, अपन बोली वचन के माध्यम में यदि प्रभु के वचन के पढ़े के परब, तो हमार लगिन ई अच्छा ही के और हमरे के बेस लिखे बुझे के परब। तो ये रहलक अनुवाद के बात। तो हमरे और गोटेक चीज़ के बुझे के परब। ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, प्रभु के वचन ही के, लेकिन धार्मिक आदमी है, ईश्वरीय सोच से लिख हैं और वो हमार लगिन वो जीवनदायी वचन है के, कारण कि जे लिख हैं उकर में हमरे मन अपन जीवन के है हमरे मन देखे के परब। ये एक ठो आईना लिखे ही के, मिरर लिखे, जहाँ हमरे अपन जीवन को यहाँ देखे के परब, हमरे कैसे ईश्वर के साथ में हमार संबंध है, कैसे व्यवहार करीला। तो ये लिखे बात मान लिखल है। सकर से हमरे संत जोहन के सुसमाचार में भी पाविला, प्रभु के वचन सब दिन लगिन है और वो हमरे के शिक्षा देवेला। से कारण से हमरे आई जे बात मान सुना थी, हमरे के ध्यान करे का है कि प्रभु के वचन सब दिन लगिन है के, सबका लगिन है के। और मैं आज के परिचय के इतने करके मैं आखिरी बढ़े जात हूँ। संत जेरोम कई हैं, यदि हमरे बाइबल के अज्ञानी ही की, यानी बाइबल हमरे नहीं जानीला, तो हमरे ख्रिस्त के भी नहीं जानीला। सकर से हमरे के ध्यान देखुई, हमरे अपन जीवन समय में, हमार घर में चाहे कलिसिया में हमरे के बगरा से बगरा समय देवे के चाहिए पढ़े, बुझे और ओकर आधार में अपन ख्रिस्तीय जीवन के चलाए के चाहिए। तो आज इतना कह के मैं ब्रदर मन की शिक्षा दिलों और हमरे इकर से प्रेरणा पाब और इकर से उत्साहित होब और हमरे के आगे चल के और दूसरा भाग के शिक्षा मान दियल जाए।